हाँ भाई, इब का के बोया खेत में तन्नै? ए माँ, रहण दे नै, जड़ै जाणा नी, उसका रास्ता भी के पूछणा। हाँ भाई, मन्नै ज्ञान कोनी तो थम बताओ ए कोनी मन्नै। ए माँ, आधा किला में ज्वार बोई है अर 3.5 किला में धान बोवांगे। फेर बाजरा बुजरा ना बोया थोड़ा ना बहुत? बाजरा कोनी, पाणी ठीक हो रहा है। अर ना इब का ठेका पर जिब्बे कोनी दी मन्नै। वो तो फ्री हो गया होगा बो बा कै। ना ना, इब्बे तो प्योद लाई है अर ज्वार का बीज फेंक्या है। इसनै के बेरा, कदे खेत में गई सै या? कोई ना बाबू, घर का काम तो करे है। देख ले ना, मन्नै तो बावली समझ रहा है बेटा तेरा बाबू जमा ए, ज्ञान कोना क्याहें का भी। और भाई, खेत खात में इब कद सी जागा? खेत में तो रोज जाऊँ हूँ। आज कोन जा के? तड़कै का गया ए ना है। जाऊँगा, आज काम कोनी किमे, लाइट कोन थी। अच्छा। हाँ, कट लाग रहा है। इसमें चीनी भी गेर लिया कर थोड़ी बहुत। बाबू को शुगर हो रहा है। हेलो, हाँ भाई, घर नै हूँ। अच्छा रै, ई भाई। के बात होगी बाबू? राजेश हो लिया। अच्छा, यो तो नाश ए हो गया बाबू। बाकी यो काम तो होणा ही था। कैंसर था उसके तीसरी स्टेज का। काची फसल कट गई भाई, चलो। तमन्ना, चुप हो जा बेटा। के करै, तेरी किस्मत में या लिख राखी थी। आज का बीमार पड़ा था के वो, भतेरे रुपये लगा दिए उस पै। भगवान नै फेर भी ना छोड़्या। इब रोए तै के उल्टा आ जाएगा वो? कोई ना तमन्ना, दुखी ना होवै। भगवान नै जो लिख राखी थी, वा तो होणी ए थी, आज नी काल। के भगवान नै सारे दुख मेरे ही लिख दिए? कोई बात ना बेटी, भगवान के करणे हैं, इसकै आगै किसका जोर चालै है? अर वो मरया कोनी, जिया सै। तन्नै बेरा क्यूकर तड़फ्या करदा खाट में पड़्या। आत्मा तो भतेरी बळै हमारी भी, करां के? के थोड़ा डॉक्टरां का हंडाया था तमन्ना, रोज ठा के लेके जाया करते। फेर भी या ए होणी थी, होणी नै थोड़ी रोक सकां हम। म्हारा किमे कोन लागै था के वो, तेरा ही था सब किमे, हैं? बस। चुप हो। रोवे ना, आँख खराब हो जाएंगी कती। चुप हो। अर गर्मी का टाइम सै, बीमार हो जाएगी तो कोई भी संभालणिया कोना तन्नै। देख क्यूकर पसीने आ रहे हैं सारे किते के, डट जा। काजल, एक काम कर बेटी, इसनै एक कप चा बणा दे अर पाणी ल्या दे थोड़ा, मुँह धो लेगी। ल्याऊँ माँ। के करै था? यो पंखा का तार हट रहा था बाबू, वो लाया है, गर्मी घणी हो रही थी। पाणी पुणी प्या दिया? पाणी तो माँ नै पिया दिया था मेरे आणे तै पहले। ओड़ै होद्दी भी बैठी थी, पाणी भरै थी, तन्नै मिली कोनी? मन्नै ध्यान कोनी दिया, मैं तो परले गेट में का आया हूँ। वो तन्नै बेरा होगा, आज रिश्तेदारी इकट्ठी हो रही थी सारी। हाँ। और तमन्ना के बारे में कहैं थे। के कहैं थे? उननै तेरे कानी आंगली करी है। मेरे कानी आंगली ठा दी मतलब? अरविंद कै पल्ला ला दो, और तो कोई सै कोनी भाई इसा बाळक अपणे कुणबा में। फिर तो नाट्या कोनी? मैं के नाटूं, सारयां नै दाब गेर दी। किसी बात करै है बाबू, मेरा ब्याह हो रहा है पहले, काजल नै के जवाब दूंगा मैं? फिर या के दूसरे की है, अपणे कुणबा की तो है, सागी भाई के तो छोरे की बहू है। देख बाबू, उसके भाई नै कह दे, कोई ढंग का छोरा देख के उसका ब्याह कर देगा, उसकी उम्र कोनी हुई इबे, अर हमनै कोई एतराज कोनी। अरे संदीप नै तो हाथ जोड़ लिए, बोल्या इसी रिश्तेदारी मिलै कोनी, और किते ब्याहण का मेरा ब्योंत कोनी। बाबू, खुद के पैरां पै कुल्हाड़ी नी मारया करै, एक घर में दो दो बहू कुकर खटा जाएंगी, अलग अलग का कोनी खटावै, तै मेरै एक अलग ल्याणे की कह रहा है। तो बेटा, यो तो चलन चाल रहा है, अर किसे मुसीबत पड़ जा, सहारा देणा के बुरी बात सै? देख बाबू, मेरे पै यो सहारा कोनी दिया जावै, मैं उसका खर्चा दे दूंगा, बाहर भीतर के जितने काम होंगे सारे काम करा दूंगा, बाकी यो काम कोनी मेरे पै जो तू कहवै है। बेटा, नू कोनी हुआ करै, जिम्मेदारी लेगा ना तो निभाणी भी पड़ेगी। बाबू, काजल नै के जवाब दूंगा? उसका क्यूँ किसे और नै दे तैं? भाई, मैं तो दोनों बल तै फंस गया, निन्नै कुआ अर निन्नै खाई। देख बाबू, एक बार कुहा ले चाहे हजार बार, मैं यो काम करूँ कोनी। इब तै अपणा कह के आया तो अपणे हिसाब तै सुलट उस चीज नै। तो दूसरा आदमी दिखदा तो तू बता दे। इसनै तो बाप की इज्जत की जमा ए चिंता कोनी, कह के चल्या गया। मैं के जवाब दूं अगले नै? बेबे, तू चिंता ना करै, तेरा किमे राह घाल के जाऊंगा, इतणे हड़ तो जमा नी जाऊं। के राह काट घालैगा मेरा? अरविंद गैल्या शादी करण की बात करे है, उसका तो परथा पहले ही हो रहा है। ए फेर किम्मे बात कोनी, वा काजल बावली है। भाई, जो जगह मन्ने चाहिए ना, उस घर में मन्ने ना मिले वा। तू बेफिक्र रह बेबे, ठीक सै? तेरा भाई सै ना, सुथरी सोचदा होगा तेरे खातर, बुरी नहीं। तो मन्ने भी तो पड़ी दिखे है, ना बोलूं तो के करूं? बेरा ना के होएगा। मेरी जिंदगी मन्ने नू लागे कति नरक बन ली है। अर इब किम्मे कोनी हो सके। तन्ने विश्वास कोनी, ये उल्टी बात करनी बेबे, किसे टाइम बात कर ल्यूं, थोड़ा सा सब्र करया कर, सब्र का फल मीठा होवे है। कर ल्यूंगी सब्र तेरे कह्या तै, पर मेरी बात सुन ले, जब मेरी चाहयोड़ी नहीं हुई ना, तो फिर मैं वो ए करूंगी जो ना करना चाहिए। बेबे, जो तू चाहवे है ना, वा ए होके रहेगी। ठीक सै, मन्ने भी संदीप कह दिया करे। ठीक सै, तो देखूंगी के करेगा और के ना। बड्डे स्याणे कहंदे हैं बेबे, इंसान ने सड़ा के खाणा चाहिए, अर तू ताता खाण की सोच रही है। ठीक सै भाई, मैं तो तेरी पैड़ियां चाल लूंगी। बस तो बेबे, जुकर मैं कहूँ ना, न्यूए रह जाइए, हाँ में हाँ अर ना में ना। रह लूंगी, पर मेरा भी वो ही होणा चाहिए जो मैं चाहूँ हूँ। सासू सुसरा नै कहूंगी ना, आड़ै बैठो, तो वे उड़ै ही पाणे चाहिए। कोई दिक्कत कोनी बेबे, नू आंगलियां पर नचवा दूंगा सारयां ने। ठीक सै, फिर मेरे कोई दिक्कत कोनी। जा ए, एक बुखोरा पाणी का ल्या दे, तिस लाग रही है बेबे। ले आऊं। के हो गया? उदास लागो हो। के बताऊं तन्ने? इतनी टेंशन में तो आप कदे ना होए, कुछ ना कुछ तो बात है, बताओ तो सही। बाबू मिल्या था। फिर के बात होगी? नू बोल्या तमन्ना एकली होगी और उसने तेरा नाम का लत्ता उड़ा दे। यो काम किस तरह हो सके है? आपकी गेला तो मैं रही। रिश्तेदारी ने बाबू पे जोर दिया है। अर बाबू मेरे पे दबाव बनावे है अक उसने तमन्ना ने बहू का दर्जा दे के घरां ल्या। तो तमन्ना की इबे इतनी उम्र थोड़ी होई है, कह दे बाबू तै, ब्याह कर देंगे उसका दूसरा। अर इबे तो को बालक चिलक भी कोन्या। कह दी मन्ने बाबू तै या बात, बाबू कोन्या मान्या। नू क्यूकर ना मान्या? मैं बात करके देख लूंगी अगर थम कहोगे तो। मन्ने कर ली बाबू तै तो बात, नाट्या मैं, साफ स्पष्ट कह दी मन्ने अक यो काम कोनी हो सकदा। या बात तो बाबू ने खुद भी सोचनी चाहिए। बसे बसाए घर में आग लगाणा अच्छी बात तो कोन्या। इब बाबू आग कोनी ला रहा, इब उस पर भी ऊपर तै दबाव दे रहे रिश्तेदारी में। तन्ने बेरा है, सामाजिक आदमी है बाबू। तो रिश्तेदारियां की के आँख फूट रही है, उन्हें के दिखता कोन्या? उनका कहण तै कोई सहारा कोनी लागे, यो फैसला मेरे हाथ में है। इस फैसले ने आपके हाथ में ही राखियो, मेरे कानी देखते रहियो। तू चिंता ना करे, तेरा कोई दूसरी कोनी ले सकदी, अर ना मैं दूं। ठीक है जी, मन्ने भरोसा है आप पे, और आपके हर फैसले का सम्मान करूंगी मैं। ठीक है, रोटी घाल ल्या, मन्ने भूख लाग रही घणी तेज। ल्याऊं हूँ। प्या दिया के पाणी भैंसां ने? प्या दिया। के राह घाला तमन्ना का? छोरा तो कोनी मानदा। के बोल्या वो? नाटै है। फिर न्यू को नाटे के बात बनेगी भाई? न्यू कह मेरा तो ब्याह हो रहा है। फिर ब्याह हो रहा है तो नाटे के बात बनेगी? रिश्तेदारी ने के जवाब देंगे? रिश्तेदारी की दाब पड़ रही है, अर यो काम करना पड़ेगा। दाब तो साची गेर रहे हैं अगले। किते आस पड़ोस का काम होंदा ना, तो भी नाट जांदे। सागी भाई का छोरा हो गया। के करां, बेरा नी छोरा के दिमाग में के चाल रहा है, के ना चाल रहा है। हद कर राखी इसने तो। इसने समझना चाहिए, दुख किसे पे ही पड़ सके है। के बिजली पड़े सै, रह जांगी दोनों जणी। अपने घर की तो बहू हो अभी। फिर के दूसरी सै, कोई इतराज करेगा? बावला हो रहा वो तो धक्का ही। मैं काजल तै बात करूंगी, वो मना लेगी उसने, घणी ए समझदार सै। किम्मे कर, मन्ने उनका घर क्यां ती जबान दे दी, इब तो तन्ने संभालनी पड़ेगी या बात। कर लूंगी बात, एक बै घरां जाण दे मन्ने, अपने तै ऊपर को ना चाले, बहू भोली सै। कह दिए, भाण की ढाल रह लियो आराम तै। ठीक सै। थम कोन चालो के? अरे मैं सानी गेरूंगा भैंसां के। छोरा गेर देगा सानी तो। वो घर ना जा रहा है। ठीक सै, तावले बोहड़ लियो। काजल। हाँ माँ। बेटा, पाणी तो पाछै घाल लिए, मन्नै तेरे तै एक बात करनी है। वो तेरा ताऊ आळा छोरा कोनी मर गया, अर वा बहू है तमन्ना। मैं न्यू चाहूँ हूँ, उसनै अरविंद कै पल्लै लगा द्यां। मैं रही है थारे बेटे के, फिर उसकी क्या जरूरत है? तो फिर एक काम कर ल्यो माँ, मन्नै बाहर काढ द्यो इस घर तै। तन्नै किते कोना जाण द्यूँ, दोनों भाण मिल कर रह लियो। ये रिश्तेदारियां नै दाब दे राखी है। मैं न्यू सोचूं हूँ, या बात आड़े दबी रह जा। तो माँ, तमन्ना की भी इतनी उम्र भी तो ना हुई है, कर दो उसका किते और रिश्ता। कोना कर सकदे बेटा, हम अरविंद का लत्ता उढ़ा देंगे अर दोनों बाहणां की ढाळ रह्या करियो, किमे दुख ना हो बेटा। माँ, कहण कहण की बात है ये। तू एक बात बता, जै मेरी जगह तू होती, तू भी यो काम कर लेती? मेरी भी मजबूरी होंदी बेटा, मन्नै भी करणा पड़ै यो काम। जब मजबूरी हो ना, तो इंसान कर ए लेवै। यो तो तुम धक्के तै चेप करण लाग रहे हो। बात धक्के की कोनी। तो इबै तो माँ उसके बाळक चिळक भी ना हुए हैं, ना इतनी उम्र, किते और ब्याह द्यो, आड़े जरूरी है? सारी समझूं बेटा, पर समाज में रहणा है। दो भाइयां में बैठ के तेरा बाबू के कहवैगा, अक तेरे तै या जिम्मेवारी दी थी। तो समाज नू कह के माँ, के दो दो लुगाई राखेगा एक आदमी? समाज नू कह के कि इसका ब्याह मत करो, नू कह के इसने मार द्यो। समाज कुछ ना कहता, या अपनी सोच के ऊपर बात हो जा है। बेटा, थारी सोच में अर म्हारी सोच में दिन रात का फर्क सै। हम ना भेज सकदे उस बहू नै। अरविंद का लत्ता उढ़ावांगे मेरी बेटी, हाथ जुड़वा ले, मान जा तू। तन्नै क्यां ही बात का दुख नहीं होण दूंगी। और बता। हाथ ना जोड़े माँ, जै तू इतनी ये कहण लाग रही है, तो मैं करके देख लूंगी थारे छोरे तै बात। ठीक सै, मना ले बेटा उसनै। म्हारा तो कह्या कोनी मानै वो, तू ए मना सकै है। ठीक सै माँ, करूंगी थारे बेटे तै बात। ठीक सै, कर लिए बेटी बात। अर तू चिंता ना कर, तेरे खातर तो आधी रात नै भी जान देणे नै तैयार हां हम, तेरा बाबू अर मैं। मौसा। हाँ भाई संदीप। एक हफ्ता हो गया पंचायत होई, तन्नै किमे बताई ए कोनी, हाँ ना का जवाब तो दे देंदा। भाई, अरविंद कोनी मानदा, नाटै है। फिर पंचायत में चौड़ा होके तन्नै हाँ क्यों भरी थी मौसा? तन्नै नू बेरा था, तेरी औलाद तेरी बात मानदी कोनी। मैं की चौड़ा था भाई, कुणबा आळां नै आंगली टेकी थी मेरे पै। जिद हाँ भरणी पड़गी शर्मा शर्मी, मन्नै के बेरा छोरा नाट जाएगा। अरे जब मुंह माथा फूक देंदा, म्हारी बाहण का किते और रास्ता काढां रे। संदीप, नू के आदमी में मैं बड़ के लिकड़्या जा है। मौसा, अपनी औलाद का बेरा पड़ जा रहा है, किसी का किसी का नहीं। ठीक सै, तेरी मानै है, नहीं मानदी। मेरी तो खूब मान्या करता अगला। फिर एक बल नै बात देखां नै, तो उसकी भी सही है। इब अगला की बहू है भाई, काल नै मनमुटाव हो जा, सौ बात सै। ये फैसले इतने आसान कोनी होंदे संदीप। फिर मौसा, या तो घर की बात सै, दूसरा घर में कोनी। तेरा भाई का छोरा की बहू तो थी ये, राख सकै है। संदीप, मन्नै थोड़ा और टेम दे, मैं मना लूंगा। कै एक दिन का टेम दूं मौसा, बता दे, मैं तो उतने दिन रुक जाऊंगा। अरे छोरा तै भी बात करनी पड़ेगी, बहू तै भी बात करनी पड़ेगी, इतना आसान फैसला कोनी हो। तौळा ए जवाब दिए, अरविंद तै बात कर लिए, काजल तै बात कर लिए, अर जब जवाब नहीं दिया ना, पंचायत दोबारा इकट्ठी कर लूंगा, कित्ते बैठण जोगा नहीं छोड़ूंगा। कहूंगा उस दिन हाँ भरी थी, आज नाटण ए रहा है। लैण मारण तै काम कोनी चालै, सोच लिए। ओ भाई, मैं कोशिश करण लाग रहा हूँ नै। वे कपड़े धो दिए थे मेरे, काल पहर के जाने ब्याणी। माँ तै बात हुई थी मेरी। अच्छा, के कहवै थी माँ? माँ नू कह थी, तमन्ना नै थम अपनी गेला ही राख लो, मैं अपनी भाण बना के राख लूंगी उसनै। कहण दे माँ नै, उसका दिमाग खराब हो रहा है। तो माँ गलत थोड़ी कह है। ठीक भी के है इसमें? एक का बसाण का चक्कर में दूसरी का उजाड़न लाग रही। उजड़े कड़े है, बसेगा अगली का। काजल, तू खुद के पैरां पै कुल्हाड़ी मारण लाग रही है। आपनै मेरी कसम है, अपना लो उसनै, बस यही बात मान जाओ मेरी। काजल, गुड्डा गुड्डी का खेल कोनी हो, तू तो ठा ए कसम खुआ दे अपनी। जायज बात की जिद करनी चाहिए, नाजायज की नहीं। अर तू बर्दाश्त कर लेगी उसनै इस घर में? तू नुए चाहवै उसनै लियाऊं, ठीक है, उढ़ा दूंगा लत्ता अपणा नाम का। तमन्ना है, जुकर आपां चाहवां थे ना, नू सारी बात होण लाग रही है बेबे। फिर कब ले जाएंगे मन्ने वे? तड़कै कर देंगे अरविंद के गेली। ठीक सै, पर तन्ने मेरी गैल रहना है और भोला बन के रहिए, कदे स्याणपत दिखावे। बेबे, मैं तो रह लूंगा, पर तू भी भोली बन के रहिए, ठीक सै? जब चालाकी दिखगी ना, कुछ नहीं मिलेगा, खाली हाथ पाओगे। ना ना, हिसाब तै रहवांगे। बस तो बेबे, कर ले काम इतना। काजल, बेटा, दोनों भाण कती माँ जाई की ढाल रहना है थमने। इसने माड़ा सा भी दुख नहीं होना चाहिए। ना माँ, मैं तमन्ना ने कती अपनी भाण मानूंगी, कोई दुख ना होण दूं। हाँ, इसने किमे याद नहीं आणा चाहिए अक मेरे गेल इतनी बुरी बनी है। कोनी आवे। तू चिंता ना कर बेटी, हम तेरे गेल हाँ। ठीक सै? ठीक सै माँ। मौसी। हाँ बेटा। आपका भी धन्यवाद करूँ हूँ और मेरा मौसा का भी धन्यवाद करूँ हूँ, जो तमने म्हारी इज्जत बचाई है। आपका स्याना है, साबुत ऊपर कोनी उतरा म्हारा। इसी बात करे संदीप, म्हारे घर की इज्जत सै या। अब तन्ने क्यां की चिंता करने की जरूरत कोनी। इसमें स्यान की कोई बात कोनी बेटा, म्हारा फर्ज था यो, वो पूरा करया है। चिंता तो होए है, जिसकी बाहण ने दुख है, तो भाई ने भी दुख है। ना भाई, इब इसने कोई दुख ना होवे। संदीप, चिंता ना करे, आज तै तमन्ना म्हारी जिम्मेदारी है, हम संभालांगे इसने। ठीक है बाबू, चाल इब घरां चाल अपने। माँ, चलो थम भी आ जाओ। के बात, के सोच में है? बेबे, तू एक बार तेरी सासू तै बात कर लिए our new कह दिए, थोड़े दिन मेरा भाई आड़े रहोगा, आगे काम मेरा है। फिर चिंता क्यों करे है? मैं आपे बात कर लूंगी। तन्ने तेरी बेबे माड़ी लगा ली के? यो तो मेरा बाएं हाथ का खेल है। तेरी सासू की सेवा करिए, राजी राजी बोलिए, वा तेरे काबू आगी ना, तो न्यू सोच ले, सब किमे अपनी मुट्ठी में आ जाएगा और सारा तेरी बूझ होगी, काजल ने कोई कोनी पूछे। उसकी चिंता ना करे तू, मेरी सासू भोली लुगाई है, उसने काबू में करना मेरे बाएं हाथ का खेल है। बस तो यो काम कर दे, तिजोरी की ताली तेरे हाथ में आ जाएगी। ताली ताली हाथ में लेणी है, अक और भी प्लान है? बावली, चिंता ना करे, आधी जमीन नाम करवा दूंगा। आधी जमीन करवा देंगे वे नाम? हाँ, करवाऊंगे, क्यों कोनी, वो काम मेरा है। ठीक सै भाई, फिर तो यो काम बढ़िया हो जाएगा और मैं भी मजबूत हो जाऊंगी अपनी जगह। तू चिंता ना करे बेबे, तेरा इसा राह बांध के जाऊंगा ना, किसी का मुंह कानी कोनी देखना पड़े। ठीक सै, चाय बना ल्याऊं मैं तेरे खातर। लिया। स्याणी, मन्ने तो एक ए चिंता खाई जा है, तमन्ना बेरा ना इस घर का माहौल में ढल पाओगी कि ना? किसी बात करण लाग रहे हो स्याणा, इसके और कौन है आगे पीछे? बालक ढल्या ना करे, ढालना पड़या करे। हम अपना तरीका तै राखांगे इसने। मैं न्यू ना राखूं कि या मेरा जेठ का छोरा की बहू थी, मैं मेरा बेटा की बहू बना कर राखूंगी इसने ही। वा बात तो ठीक सै, काजल के दिल पे के बीतेगी? काजल गेल होया तो गलत ए है, पर उसके संस्कार थे ना, तो आजकल की बहू अपना धणी ने कोई ना बांटे। पहलड़े जमाना में होया करदी ये बात। मैं तो न्यू सोचूं हूँ, भगवान तै यह प्रार्थना करूँ हूँ, इन दोनों बहुआं के मन मिल जा और सुथरी ढाल घर चाल जाए। मिल जाएंगे मन, तमन्ना भी इसा सुभाव की कोन्या, अर ना काजल, दोनों मिलकर रह लेंगी। और के करां, मजबूरी सै या। अरे काजल का तो बेरा है, वा तो जड़े बिठावांगे ना उड़े बैठ जाएगी। इब तमन्ना नई नई आई है, इसका स्वभाव का भी कोनी बेरा। कोई बात ना, लाग जाएगा बेरा, मन्ने थोड़ा सा टाइम दे, ये बहू गेला बोलण बतलाण का, जब बेरा लगेगा इसका स्वभाव का किसीक सै। ठीक सै, दोनों ने बराबर राखिए, कदे भेदभाव करे, अपनी ओर तै कमी ना आण दिए। थमने बेरा मेरा सुभाव का, बहुआं गेला मैं के खसिये फोड़ूं थी। काजल ती कही आज तक मन्ने किमे, अर या तो तन्ने बेरा है, हाथां पर राखणी पड़ेगी जब डटेगी, ना तन्ने बेरा लात मार दीवार को लगावे। वा बात तो ठीक सै, न्यू कहा करे, एक तो घर में बालक जन्म ले अर एक बहू आवे, आप जिस माहौल में ढालांगे ना, उसे तरह ढल जाएंगे वह। या बात तो सही, अर फेर इब तो नई नई आई सै, इसनै के बेरा अपणे सुभाव का। आपां जिस तरीका तै रखांगे, न्यू रहवैगी या। थोड़ा अरविंद नै भी समझाइए, कह दे बेटा मजबूरी थी जब यो फैसला लिया है। के करां, अरविंद नै तो कह द्यूंगी मैं, उसका सुभाव का तन्नै बेरा तो सही किसा सै, बड़ी मुश्किल तै तो मनाया है यो। और चारा भी के था? किमे बात ना, सारे काम ठीक हो जांगे, चिंता ना करै तू। देखूं देखां के करै है। तू एक लास्सी का गिलास ल्या दे, मैं डांगरां नै संभालूंगा। ठीक सै, ले आऊं सूं, देखां, बहू नै कहूंगी। नूण गेर के ल्याणा के? नूण गेर के ल्या, गर्मी हो रही है।